अजय भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अजय भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका वाद कैसा हो अजय भैया जैसा हो। आपका वाद कैसा हो अजय भैया जैसा हो। हाथ जोड़ी कहिला सपोर्ट दिहो हाथ जोड़ी कहिला सपोर्ट दिहो ए भौजी अजय भैया ए चाची अजय भैया खड़ा बाड़े वोट दिहो ए भौजी अजय भैया खड़ा बाड़े वोट दिहो। जलियो जाना देखो ना सफल बा बली औरी नली पहिले से चमकल बा नल जलियो जाना देखो ना सफल बा गली औरी नली पहिले से चमकल बा केहू कतनो दीही जानी नोट लिखो केहू कतनो दीही जानी नोट लिखो ए भौजी अजय भैया ए चाची अजय भैया खड़ा बाड़े वोट दिहो ए चाचा अजय भैया खड़ा बाड़े वोट दिहो। नंबर 10 के बाड़े परते आसी सबसे ज्यादा बाड़े ये विश्वासी ए चाचा वार्ड नंबर 10 के ये परते आसी सबसे बाड़े ज्यादा ये विश्वासी जितावे के बाइन के मन में सोच लिहो इनके जितावे के बाद सोच लिहो ए भौजी अजय भैया ए चाचा अजय भैया खड़ा बाड़े वोट दिहो ए चाचा अजय